नीचे से फेंको तो धुआं गरम बको दिले गर्मी के दिन आ खोजा तो मोबिल है नौका मशीन बोलो मैंने किसी का दिल ले लिया हाँ दिल ले लिया पूछो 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 कौन है वो दौड़ा उठा ला देवरू बन जा कहरिया छठी माई के कृपा से मिली है नौकरिया अभी तो लड़ाई चालू है काहे खिसियात बाड़ू जान ले बुका हो अरे बोला हमार मोना परान ले बुका ए रानी सुना हो बनल ये सत्य जमे बाती सदाई भी सके हवा के लइका सौभाग जाई भी सके इतना न बबी तू न खड़ा देखा किया है जीवन अपना सारा लइकवा कहता अरे तहारा तो धैले बाटे नेट के बीमारी रे टैबलेट का होला रे उहे खाए वाला बिना पानी से घोट का ना घरी बारी बिहारी बाकी रहे का कमांडू हल्का मिलेवे हमके पूछे अंडू पांडू गुस्सा में वो पतिया के बीस खोले ले गुस्सा में वो पतिया के बीस आने गइला से शरीफा साथी चौड़ा ज्यादा हो आधा लैला आधा भुलैला सूप का लाई है ताहर दादा हो आधा लैला आधा भुलैला सूप का लाई है ताहर दादा हो आधा लैला मार के कनखी नैनन से गुरुदेल चलावेलू छत के ऊपर से काहे शीशा चमकावेलू रही रही के मोबाइल से मिस कॉल पेठावेलू छठी माई हवा का दिन ही हरावा ढाई दिन ला हमनी के घरवा घाट चल के मनल जाई दुआ हो छठी माई